एक व्यक्ति में ओखर सबकॉन्शियस माइंड खुद में छुपे खजाना जैसा रहिथे, जेखर उपयोग करके हमन मनचाहा चीज पा सकत हन अउ बड़े से बड़े समस्या के हल घलो खोज सकत हन। बस जरूरत हे एखर बारे में जाने के कोशिश करे के। तो आवो, जाने के कोशिश करथन। हमर दिमाग में हर रोज 60,000 विचार आथे, जेमा से 70% जो विचार रहिथे वो निगेटिव रहिथे। तो ये 70% जो विचार हे, ओला हमन जेन दिन पॉजिटिव विचार में बदलना शुरू कर देबो ना, तो हमर लाइफ भी बदलना शुरू हो जाही। हमर दिमाग के दो भाग हे, एक तो कॉन्शियस माइंड, चेतन मन, अउ दूसरा सबकॉन्शियस माइंड, अवचेतन मन। चेतन मन एक्टिव माइंड रहिथे, अउ जो भी बात करथन हमन ला या फिर जो भी बात हमन ला बताए जाथे, त हमर जो भाव रहिथे वो हमर कॉन्शियस माइंड के कारण होथे। जब कोई काम हमन पहली बार करथन, त वो काम पे हमर पूरा ध्यान रहिथे, एक एक चीज में हमर ध्यान रहिथे। जैसे हमन ला कार चलाना पहली बार हमन सीखत हन, त हमन डरे हुए रहिथन, कब गियर बदलना हे, कब क्लच दबाना हे, कब ब्रेक लगाना हे। हमर पूरा ध्यान अउ फोकस सिर्फ और सिर्फ वो चीज मन में रहिथे। यानी जो हमन देखथन अउ महसूस करथन, ये सब चेतन मन के उदाहरण हे। अब हमन कार चलाना अच्छा से सीख गे हन, त कार चलात समय हर मोमेंट में हमर ध्यान नहीं रहय। मतलब जब हमला ब्रेक लगाना रहिथे, त हमन एकदम से कुछ नोटिस नहीं करन, बस लगा ही देथन। त ये सब ऑटोमेटिक होत जात रहिथे, अउ ये सब हमर आदत के वजह से होथे, अउ आदत हमर सबकॉन्शियस माइंड के कारण होथे। जो विचार के ऊपर हमन सबसे ज्यादा विश्वास करथन ना, वो विचार हमर अवचेतन मन में चले जाथे। हमर अवचेतन मन वो विचार ला स्वीकार कर लेथे, अउ वैसे ही घटना हमर जिंदगी में होए ला लग जाथे। हमेशा याद रखव, जो विचार के ऊपर आप सबसे ज्यादा विश्वास करहू ना, वो विचार आपकी जिंदगी में होना चालू हो जाथे।